ए जय राम, ओ हो राम। क्या बात है भैया। सुनो सजना सब प्रेम से, सुनो सजन सब प्रेम से, ईश्वर की कथा सुनाता हूँ। अरे जो जो भक्त अवतार लिया, मैं उनका जी गुण गाता हूँ। सुनो सजना सब प्रेम से, ईश्वर की कथा सुनाता हूँ। जो जो भक्त अवतार लिया, मैं उनका ही गुण गाता हूँ। जो भक्त एड़ा एड़ा हिया संसार में, जिकणा गुण गाईजे आज। देखो, राजा हरिचंद्र एक समय अर्जुन कृष्ण भगवान ने पूछे, ए अर्जुन, आज थोड़ा घूमने हालां? कियो काले हालां। अर्जुन थोड़ो टाइम माथे पहला आईगो, आगे भगवान बैठा बैठा माळा फेरे। अबे अर्जुन कहने लागो, हे भगवान, संसार सागर है, दुनिया है, वे आपरी माळा फेरे है, पण थे कुण की फेरो हो? थे माळा किणी फेरो? कियो रे अर्जुन, मैं माळा फेरूं मारे भगतां री, मैं मारे भगतां री माळा फेरूं। जरा अर्जुन विचार करियो, रे भगतां री माळा, जणा आपां मोटो तो कोई भगत है ही कोनी कोई संसार में, आपां पहला भगत हां। जरा अर्जुन के ई माळा रे मायने मारो मोती कियो है? जण भगवान कहने लगा, हे अर्जुन, ई माळा रे मायने थारो मोती है ही कोनी, है ही कोनी। अर्जुन मोळो पड़गो, हे भगवान, मारूं भक्त कोई बड़ो है ही कोनी थारो। रात दिन भेळो रहूं मैं, आपरी सेवा करूं, और आप कहो के इण माळा रे मायने मोती है ही कोनी। कियो हां अर्जुन, नहीं। कियो जण मने दिखाओ। एड़ो भक्त किया है जको मने दिखाओ। कियो तू देखेला, मगर बोलेला नहीं। कियो ठीक। चाल मरतू लोक रे मांय देख तने भक्त बताऊं। डायरेक्ट सीधा कठे आया? अयोध्या नगरी राजा हरिचंद के द्वार। चाल भक्त बताऊं। अब भगवान अर्जुन रे घरे आया। अर्जुन साथे अयोध्या नगरी आवे। बगीचा में आए, डेरो देवे। भगवान विचार करे, यूं तो आवे कोनी राजा, समरण बिरग बण और बगीचा थोड़ो उजाड़े, जणा बनमाळी जाइन कई तो फरियाद करे राजा हरिचंद ने और कई बात। अरे मृग बाग उजाड़ा, उजाड़ा रे, रे उजाड़ा, उजाड़ा रे, रे उजाड़ा। अरे मृग बाग उजाड़ा, अरे आया रे फरियादी रे माली रे बाग रा। क्या बात है मीरा, क्या बात है। बाणी, हे राजा सुण बाणी। ए सारे मिरग सोवना आया रे, सारो बाग उजाड़ी। अरे रे मिरग बाग उजाड़ा रे, आया रे फरियादी रे, माली रे बाग रा। बोलिए भक्त और भगवान की जय हो। मिर्ग बाग उजाड़ा एक आया फरियादी माली बाग रा। थोड़ो बगीचा रो उजाड़ करियो और बनमाली जी फरियाद ले परा और कठे गया? राजा के। एक मिर्गो आयो है, बगीचा रो सत्यानाश कर दियो। राजा हरिचंद्र, हेलो भाई, राजा हरिचंद्र नेम, आदमी कने नेम होणो जरूरी है। नेम बिना लक्ष्मी नहीं है। म्हारे प्यारे सज्जनों, जिण कने नेम है तो बिण कने लक्ष्मी है। नेम और लक्ष्मी रो जोड़ो है। नेम नहीं है तो लक्ष्मी नहीं है, लक्ष्मी है तो नेम नहीं है। पण नेम बिना लक्ष्मी कोनी रे। हरिचंद्र केणो नेम हो, संत पांच आयगा, 10 आयगा, 50 आयगा, 100 आयगा, जिकने भोजन कराए और फिर बाद में भोजन करतो राजा हरिचंद्र। बी दिन कोई संत नहीं आयो, भगवान भेजे ही कोनी करतो, भगवान की लीला है। हरिचंद विचार करे, चालो कोनी पाड़ा पर्वत रे मायने कठी कठी तो उजाड़ में ला दी, बैठा बैठा संत तपस्या तापे। पूरा पर्वत हंभाळ लिया, पहाड़ हंभाळ लिया, संत कठी मिलिया ही कोनी। राजा हरिचंद विचार करे, हे भगवान, आज मारो नेम खंडित हो जाए, नेम खंडित हो जाए। जा पहला बनमाली पहुंच गो और राजा हरिचंद्र बगीचा में आवे तो भगवान विश्वामित्र रूप धारण कर और हाथ में माला ले, राम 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 राम। राजा हरिचंद विचार करे, हे भगवान, आपां तो संतां ने बठे हंभाळता फिरां, संत जको आपणा बगीचा रे मायने विराजमान है। जाय संतां ने दंडवत प्रणाम करे। बोलो संतां, वचन दे, मैं मांगू वो देणो पड़े। जो मांगोला। राजा हरिचंद्र कांई के, इस चीज को सुनना है, बीचे गड़बड़ नहीं करनी है। बहुत बढ़िया, आप मांगोला वो ही चीज दूंगा। अब देखो भगवान कांई तो मांगे और कांई बात बणे। देखो मांगो तो क्या मांगे? अरे हाथी दे दे, अरे हिंडता राजा, ये दे दे घोड़ा री रे बाल, हाथी दे दे। हाथी दे दे रे, राम हाथी दे दे। हाथी दे दे, हिंडता रे राजा, दे दे घोड़ा री बाल। गायां दे दे दूजती रे, गायां दे दे दूजती रे, मने दे दे रे अयोध्या रो राज। मिर्ग बाग उजाड़ा, आया रे फरियादी रे, माली रे बाग रा। जय हो। क्या बात है, क्या बात है। छोड़े रे, नीतर सतड़ो हार। अरे मिरग बाग उजाड़ा आया रे, फरियादियो माली रे बाग, मिरग बाग उजाड़ा रे उजाड़ा आया रे, फरियादी माली बाग रा। बोल भोमियो जी महाराज की जय हो। बोल भेरू जी महाराज की जय हो। राजा, ए चीजां दे। काई? हाथी दे दे, ईंडता दे दे, घोड़ा री बाळ, गायां दे दे दूजती, मने दे दे अयोध्या रो। राजा संकल्प कर दे, लो, लो, उठो भोजन करो। कियो, एक चीज बाकी रहगी राजा। बोलो। कियो, एक है, कोई गरीब री एक बच्ची है, लड़की ने परणावणी है, बिन कने कुछ नहीं है, मने 60 तोला सोनो दे दे, ज्यादा नहीं चाहिए। हे बाबजी, आप तो 60 तोला रो को, मैं 60 कुंटल दे दूं। खजाना भरिया, आप तो भोजन करो। हालो, चाल भाई। राजा हरिचंद जावे, वो तो राजा हो, जाय घोड़े रे पागड़ा में पग देवे। वी टेम कहे, हे राजा, मूरख, भूलगो, अबार दिया मने, और घोड़ा रे माथे सवारी करने लागो। और राजा रा कानड़ा कुछ हाथा में आया रे, राजपाट धन हगळो दे दियो आपां। हैं? 60 तोला सोनो दे राजा, घरे गया। राजा मेलां में गयो, आगे तारामती राणी। ओहो, राणी तारावती राजा हरिचंद्र ने देखियो, कियो रे ओ राजा, चंद्रमा जेड़ी सुरता ही जको आज आ कुमलाई कीकर है, काई बात है? बात काई है जी की बात तो बताओ। कियो, 60 तोला सोनो दे दो। अरे सोनो 60 तोला काई, 60 कुंटल देवो कोनी, घणो ही सोनो पड़ियो। अरे बापजी हेलो पाड़े, राजा नीचो आ। के तो सत हार जा। राजा के सत हारने वालो मैं नहीं। अब देखो, राणी केवे सोनो दे दो, वी टेम राजा काई केवे। ओ एक राजपाट धन दिया रे विपर के तो ताई रे, विपर के तो ताई। क्या बात है भैया। एक राजपाट धन दिया रे विपर के तो ताई रे, विपर के तो ताई। अब देने को कछु रया पास में नाई। अब देने को रे, अब देने को कछु रया पास में नाई। मृग बाग उजाड़ा, अरे मृग बाग उजाड़ा आया रे, फरियादियो माली रे बाग रा। क्या बात है? अब देने को कछु रया पास में ना। बोले भक्त और भगवान की। ए राणी, राजपाट धन दिया विपर के ताई, अब देने को कछु रहा पास में, मेरे पास में कुछ ना रहा, सब कुछ आ दे दिया। अरे बापजी हेलो पाड़े, नीचो आओ राजा, के तो दे दे के सत हार जा। अब देखो जेठ रो महीनो, आ गर्मी पड़े, आगे राजा लारे राणी तारावती, बिने लारे छोटो सो कंवर रोहितास। तीनूं प्राणी नीचे आए। भगवान ब्राह्मण बण्योड़ा कहने लगा, राजा सत हार जा, मने ठा है। राजा हरिचंद्र के मैं सत हारने वालो राजा नहीं हूं। तो के म्हे तीन प्राणी हां और तीनां ने कठी ली जा बेच और आपरो सोनो बरामद कर लो, ले लो। चाल जणा। अब कठे ले जा? काशी नगरी टोळ ली। चाल काशी रे मायने। अब देखो, वा टाइम I राजा री, वा टाइम I, राजा रवाने होयो। आगे आगे राजा, लारे लारे राणी, कंवर रोहितास। उलबाणा पगां, पगां में पगरखी नहीं, आ रेत बळे, आ कोमल शरीर, पगां में छाला। एक दिन या, दो दिन या, तीन दिन या रस्ते चलता ने एक पाड़े भगवान जाय जूती बणाय लेन आवे, राजा, मने दया आवे थारी, पगां में छाला हैगा थारे, जूती पेर ले। राजा हरिचंद्र कहने लागो, धर्म की जूती पेरने वाला मैं नहीं। वाह भाई, भाई टाइम है। और आजकल आ ई टाइम है, कई कई जगह देखां जको के गौशाला चलावां, गौशाला कांई घराली गौशाला हलाणी हरू कर दे बीने हाथे हाथे। के भाई गौशाला ही जे के। नहीं, मैं नहीं पेरूं। चौथे दिन, पांचवें दिन हवे एक पाड़े जाय, गेवाळियो बण और दीवड़ी ले पाणी री ठंडी आवे, राजा होठां रे कठायां आएगी। पाणी पी ले राजा। धर्म का पाणी पीने वाला मैं राजा नहीं हूं। कुओ बावड़ी आवेले तो पाणी पी लूंगा। छठे दिन राणी, ओ कोमल शरीर, पगां में छाला आएगा, होठां रे कठायां आएगी। आंबे री छाया आई कोई, लारे लारे राणी बेवे, आगे राजा बेवे और राणी तारावती आंख्यां में आंसू पड़े और कांई तो राजा हरिचंद ने केवे, थोड़ा धीमे हालो, थोड़ा धीमे हालो। कांई कहे? ओ धीमे धीमे चालो म्हारा ए बालम हजारी। ओ धीमे धीमे चालो रे थोड़ा जोड़ रे, जोड़ रे, जोड़ रे, जोड़ रे, जोड़ रे, जोड़ रे। ओ धीमे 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 रे धीमे रे जोड़ रे, जोड़ रे, धीमे रे धीमे रे जोड़ रे, जोड़ रे। राणी केवे, पगलिया में छाला पड़े जावे रसिया। होले होले चालो म्हारा बालम हजारी। ओ धीमे धीमे चालो रे म्हारा पति परमेश्वर। अरे म्हारो गर्मी में जीवड़लो गुजर जावे रसिया। धीमे धीमे चालो म्हारा बालम हजारी। क्या बात है? हरिचंद्र कांई केवे राणी तारावती ने, सूर तो बीर छतरी की तू बेटी। सूर तो बीर छतरी की तू तो बेटी। विपता देख राणी बैठ गई हेठी। अरे मारो साड़ी में साड़ी फंस जावे रसिया। ए मारो गर्मी में जीवड़लो घुट जावे रसिया। होले होले चालो मारा बालम हजारी। क्या बात है। ए, गर्मी में जीवड़लो घुट जावे रसिया। धीमे, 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 धीमे चालो मारा बालम हजार। बोले भक्त और भगवान की जय हो। भूमिया धणी की जय हो। बोल बाईसा महाराज की जय हो। राणी तारामती के धीमे धीमे चालो मारा बालम हजारी, थोड़ा होले हालो। ई गर्मी में जीव घुट जावे रसिया, थोड़ा होले हालो। छाया रे मायने बैठी और राजा हरिचंद्र कांई कहने लागो राणी तारावती ने, हे राणी, सूरबीर छतरी की बेटी। लारे वो घराणो है, लारे घराणो देख। हाँ, मामूली बात कोनी है। घराणो। केने टाबर तो टाबर ने कठे लावां तो कोई घराणो देखजो रे। बूढ़िया थारा आती केवे कि घराणो देखजो, आजकल घराणो हराणो कहीं कोनी देखे। ए देखे कने घणा है तो। बस। घराणो। पण वास्तव में घराणा री ओड़ नहीं है, कभी नहीं है। सूरबीर छतरी की बेटी और विपता देख राणी बैठ गई हेठी। मारे में विपता पड़ी और तू हेठी बैठ गई। राणी केवे, गर्मी में जीव घुट जावे रसिया, थोड़ा धीमे चालो नी बालम। वैसे करते करते 7 दिन होगा और 7 दिन काशी नगरी में आया। काशी रे मायने आया तो एक चांतरो देखियो, बठे ली जाय तीनां ने ऊबा राख्या। ज्यूं आपां डेगाना मेला रे मांय टोगड़ियां बेचता नी, अबे तो मन में ही आवे। अबे पाडा घणा ही बिके, पर टोगड़िया कोनी बिके। कांई तो बोली लगावे, कांई केवे देखो। ए काशी नगरी में हर कोई ले लो, ले लो रे, ले लो। ए काशी नगरी में तो हर कोई ले लो, ए राजा का मारियो रे राणी रे बिक गए तीनूं पिराणी रे, बिक गए तीनूं पिराणी। ये सुनने की बात है भाई, राजा ने कुण ले जावे? देखो, मैं देखण आयो हूँ, आज इन फोटो बनायो। राजा ने एक भंगी लेगा, राजा ने एक भंगी लेगा, मरघट घाटे चौकी देगा। राणी ने एक वेश्या लेगी, अपने किस्म की शिक्षा देगी। अबे कैसे बचे रे पिराण, बिक गए तीनूं पिराणी रे, बिक गए तीनूं पिराणी। काशी नगरी में तो हर कोई ले लो, ले लो। राजा कंवर और राणी रे बिक गए तीनूं पिराणी रे, बिक गए तीनूं पिराणी। बोले भक्त और भगवान की, बोल भैरू जी महाराज की। हो। काशी नगरी में हर कोई ले लो, राजा कंवर और राणी रे बिक गए तीनूं प्राणी। राजा हेलो मारता जेज लगी ने कलवो नाम हरिजन वो आवे। राजा ने एक भंगी लेगा कलवो। क्यों ई मोटियाड़ा रा किता पया महाराज? कि 20 तोला सोनो। घरे गयो, 20 तोला सोनो दे दियो। लेगो। काम कांई? राजा ने एक भंगी लेगा न मरघट घाटे चौकी देगा। कोई भी लाश आवे जलावणे, एक सोना रो टको ले लेणो और लाश ने जला देणी। ओई काम है थारो, और के काम? ठीक। जिता में एक वेश्या आई, देखो वाह रे भगवान, वा एक सत्यवादी राणी। राणी ने एक वेश्या लेगी और अपने किस्म की शिक्षा देगी। घरे लेगी। राणी पहचान कर ली, ओहो हो, वेश्या है। राणी तारावती कांई कहने लागी, तू म्हारी धर्म री बेन है, मैं थारा जूठा बर्तन सफाई कर दूंगा, मैं तेरा कपड़ा धो दूंगा, मगर सेज नहीं संवारूंगी, मैं सत्यवादी राणी तारावती हूं। 20 अन 20, 40। एक पंडित जी महाराज आया कि बच्चा रा मोल कांई है, कि मोल बराबर है, 20 तोला सोनो है। ठीक, 20 तोला सोनो ले जा दियो, बच्चा ने घरे ले। वेश्या विचार करे रे, ये सत्यवादी राणी तारावती है ना, आपां गजब कर दिया, इने लेन आयगा। तो चालो भई पंडित ने केवां के माँ और बेटा ने शामिल कर ले। जाओ, घरे गया। पंडित जी महाराज बोले, कांई बात है भाई, तू म्हारे घरे ने कीकर आई है? कियो आ राणी तारावती है, सत्यवादी है, और थे इण बच्चा ने लाया, इणी माँ है। अण दोनूं माँ बेटा ने भेळा कर लो। कियो कोई बात कोनी, 20 तोला सोनो ले जा, माँ बेटा ने भेळो कर। पंडित जी माँ बेटा ने शामिल भेळा कर लिया। और भी कठे लारो छूटे देखो। अर्जुन देखे, ओ हो हो, कांई तो राजा हो, कठे कांई आयो, कांई बातां है भी। भगवान के देखिया जा, तू ओरू के कि माळा रे मांय म्हारो मोती है, देखिया जा। ठीक, बोले कोई। कलवा रे एक दिन गांव जावणो काम पड़े। राजा हरिचंद ने केवे, हे हरि, जको अठा रो काम है, जको ज करणो, दूजो काम नहीं करणो। और सामे दुकान दिखे, इण माथूं भोजन लाणो और बणा जीम लेणो। तने जो वो भावे जिको। जावे बी दुकान माथूं 100 ग्राम आटो लेवे, दाल लेवे, एड़ी बणाय लेवे, बणाय रख दे, भगवान री पाठ पूजा करे, न्हाणा धोणा करे। जीमने पनातळा आपरे मूंडा आगे हिरकावे। जिता रे मांयने तो भगवान ब्राह्मण बण आ जावे के राजा भूख लगी है, तुमको रोटियां दे दे हमको, थने भूख लगी है पण मने भी भूख लगी है। राजा हरिचंद विचार करे, चार फलका बणाया, दो महाराज ने देवां, दो आपां खावां, नहीं तो महाराज धापे नहीं आपां धापां। पूरी पनातळ सिरका दे, ओ लो। लेओ। अब देखो किता दिन भूखो रियो, 40 दिन तक। लेख की बात है ये। 1 महीनो 10 दिन तक राजा अन्न मूंडा रे मांय नी ली। आपां एक दिन इकावणो करां जको नाक री डांडी फिर जाए। 40 दिन तक राजा अन्न नी ली। कलवो रवाने इन गांव गियो परो। और कलवा रे घरवाली आवे। आइन राजा हरिचंद ने कांई केवे, हरिया, बेटी रा बाप बैठो बैठो डील पाळे, थारो 20 तोला होनो दियो। ए, देख, ए जिनावर तीरा मारे पाणी लेन आ जा। 40 दिन रो भूखो राजा घड़ो ले परो, मटकी ले और गंगा घाट माथे गयो। अबे मटकी भर तो ली, पण ऊंचाईजे कोनी। 40 दिन रो भूखो कांई ऊंचाईजे, चेहरो भी फिरगो, ओळखीजे ही कोनी। अठीनूं राणी देखो जोग ऊं पाणी ने आई। राजा विचार करे, कोई आ जा तो मटकी ऊंचा दे। ठीक। आ राणी आई, टपकई मटकी भरी, माथा माथे ऊंचाई और रवाने। बी टेम में राजा हरिचंद्र कांई केवणे लागो। अब राणी राजा ने नी पहचाणे, ने राजा राणी ने नी पहचाणे। देखो आए। वा रे भगवान, दिन पलटिया दुख पाणो है। वी टेम रवाने होवे जणा राजा कांई केवे राणी ने। अरे कोनी करां री अबला का, एक कामड़ी ये पणी जारी दे जी रे लो। ए मिरगा नैणी जी रे लो। ओ मटकी म्हाने दे दे नी ऊंचा पणी। वाह भाई वाह, क्या बात है। कोनी तो गढ़ां रा थे छोरा राजवी परदेसियो जियो राम। ए परदेसियो जियो राम। कांई तो कहीजे थारो नाम परदेसी। वाह भाई वाह। राजा केवे, अयोध्या नगर रो मैं चूरा, राजवी पणियारियो जियो राज, ए बिरगा नैणी जियो राज। हरिचंद कहीजे मारो नाम पणियारी। हरिचंद कहीजे मारो नाम पणियारी। जय हो। नहीं, मैं नहीं मानती हूँ। राजा हरिचंद्र पूछा दखण, पूछे। कौन तो पुत्र थारे लाडलो, परदेसीड़ा जियो जियो रा, ए परदेसी जो जियो रा। कौन तो कहीजे घर की नार परदेसी। वाह भाई वाह। मैं तो लावो पेरू जी म्हारा गेंदी गजरा। मैं तो चलो रे पेरू जी ओ म्हारा गेंद गजरा। क्या बात! तारावती रो नाम लियो। कंवर रोहितासी म्हारे लाडलो पणियारी रे जियो रा, ए मिर्गा नणियो जियो रा। कंवर रोहितास म्हारे लाडलो। घर म्हारे तारामती सी नार पणियारी। इतनी बातां सुणी, राणी ने एकदम तिवालो आयो। खाय तो तिवालो पड़गी घाट पे पणियारी ओ जियो रा, ए बिरगा नैणी जियो जियो रा, ओ चंदा बदनी जियो रा। देखी म्हारा, देखी म्हारा पिया जी री शान पणियारी। आदमी मुसाफिर है, आता है रे जाता है, आते जाते रास्ते में यादें छोड़ जाते हैं। बोलो भक्त और भगवान की जय हो। कौन घरां की अबला कामणी, मटकी मने दे दे ऊंचाय। थोड़ी मटकी ऊंचा दे मने। राणी पूछे, कौन गढ़ां का राजवी, कांई है थारो नाम, नाम कांई है? राजा हरिचंद्र कहने लागो, अयोध्या नगरी रो मैं राजवी, हरिचंद्र म्हारो नाम। राणी केवे, नहीं, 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 म्हारे हरिचंद्र राजा? के नहीं, नहीं, बिल्कुल नहीं। मैं हूं हरिचंद्र। के नहीं। राणी पूछे, कौन पुत्र थारे लाडलो, कुण ही घर की नार? वी जगह राजा हरिचंद्र केवे, रोहितास कंवर म्हारे लाडलो, घर ही तारावती नार। तारावती रो नाम लियो और तारावती ने एकदम मूर्छा आई। खाय तिवालो पड़गी घाट पर, देखी म्हारा पति री श्यान है भगवान। आंख्यां रे मांयने आंसू। ओहो, गंगा चालने लागी। कहने एक भजन में केवे, अरे नदियां रा नीर समरा रोक ने बता। अरे म्हारा नैणा मांयलो, अरे, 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 म्हारे नैणा मांयला आंसूड़ा रुकेला कोनी रे, म्हारा बिछड़ियोड़ा राम जी मिलेला कोनी रे। क्या बात है भैया। लिखियोड़ा कागज समरा बाच ने बताऊं, म्हारा समरा रे बाच ने बताऊं, म्हारा कानूड़ा रे बाच ने बताऊं। ओ, म्हारी कर्मा वाली, अरे रे, म्हारी कर्मा वाली रेखा रे बजेला कोनी रे, म्हारा बिछड़ियोड़ा, अरे, म्हारा बिछड़ियोड़ा राम जी मिलेला कोनी रे, म्हारा बिछड़ियोड़ा राम जी मिलेला कोनी रे। बोले भक्त और भगवान की। राणी बैठी हुई है, राजा हरिचंद्र के मटकी ऊंचा दे। राणी तारावती के नहीं राजा, मैं मटकी नहीं ऊंचाऊं। क्यों? कि आप एक हरिजन घरे नौकरी करो और मैं एक पंडित रे घरे नौकरी करूं, मैं म्हारो धर्म भ्रष्ट नहीं करूं। राजा हरिचंद्र कहने लागो, राणी, अठे कोई देखे तो है कोनी, ऊंचा दे कने। राणी तारावती कहने लागी, राजा, और तो कोनी देखे, मगर एक भगवान तो जरूर देखे है। अरे चोरी तो करे देखे छाने छाने, पण वो ऊपर आलो देखे पाने पाने, बिल्कुल ही। मैं नहीं ऊंचूं, आपने विधि बता सकूं। कि बोल। कि मटकी ले पाणी रे मायने बड़ जाओ, पाणी में थाने वजन कोनी लागे, खमा तक पाणी आवे जण थोड़ा नीचे आइन मटकी उछले। ठीक है। सुण राणी का बोल राजा बड़्यो जळ के माही, घड़ा लिया जब ऊंच आयगो तीरां ताही। तीर तक आयो, 40 दिन रो भूखो हालीजे केणूं, 20 किला रो मटको लियोड़ो केणूं हालीजे। तिवालो आयो पड़ियो नीचो, मटकड़ी फूट गई। घड़ा गया जब फूट उठ वो घर ने धाया, आगे बंगण है खड़ी, हाथ में लिया झाड़ू री छड़ी। झाड़ू लियोड़ी, कियो हरिया, मटकी कठे? हाथ जोड़े राजा हरिचंद्र, हे माँ, मटकी फूट गई। हे बेटी रा बाप, यूं मटकियां फोड़ी जणे पछे रोजीना कुम्हारां रे घरे जावां ने पैसा दे लागे नी। रीस रे मांय बा झाड़ू ले परी ने देखो कूटने आई। ऊपरे उलबाणे बी टेम रे मांय हरी कलवो आ जावे। लेन झाड़ू पकड़े, कांई केवे, गेली लुगाई करम री फूटी, लेई ताजणो मारण उठी। अरे थने मने दर्शन हा कठे हो, आयो राजा हरिचंद्र अठे, थने मने दर्शन कठे? थारे म्हारे जेड़ा फूस का उन बे रहता कोनी, बे बारे ही रहता कठे, अन बे स्पेशल लागे। हरिचंद्र के जाओ राजा, धंधो करो, हागे ही धंधो। आ राणी मटकी ऊंच पाछी बी रेवे। पंडित जी महाराज बी कंवर रोहितास ने के, बेटा, बगीचा में जा, फूल लेन आ जा, भगवान के माला बनाणी है। जा बेटा जा। अब देखो रोहितास कंवर बाग में जावे और भी बिको, भगवान एक छोटा सर्प बण ने गुलाब रा फूल में बैठ जावे। फूल तोड़ने लागो, बी गुलाब रा फूल में हाथ घालियो, घालता जेज लागी, हाथ रे हथाली रे मायने डसता जेज लागी। कंवर रोहितास तड़ास खाए नीचो पड़ियो, मुंडा रे मुंह झाग आवने लागे। अब वो ही रूप धारण करे पाछो पंडित रो और जावे कटे? बी महाराज रे घरे। अठीनूं राणी तारावती आवे और हाका करता जा रे, एक कंवर किनो है, एक बच्चो किनो है, वो बगीचा में किनो गियो रे। और राणी तारावती हुणियो कि फूल लावणे तो अपणो रोहितास जावे। अरे बापजी, यो कांई? बापजी के मत पूछ, बात ही मत पूछ। नहीं बापजी, है जिकी बात तो बता। के भाई बिने सर्प डस। आ मटकी उतार, दौड़ी दौड़ी बाग में आवे, आगे कंवर रोहितास री लाश पड़ी है। वा रे भगवान। राणी देखता जेज लागी और धरती आसमान भेळो हुयो, वा रे। आ कन्ने बैठी, कन्ने बैठ परी ने कांई केवे, हे कंवर। अरे डस गयो कालो बैरी। अरे डस गयो रे, रे डस गयो। क्या बात? ओ डस गयो कालो बैरी, अरे कंवर रोहितास रे, ओ छाती भरी जावे बेटा रे, देखूं थारी लाश ने। डस गयो कालो रे, डस गयो कालो बैरी। क्या बात है? ओ, डस गयो कालो बैरी, डस गयो कालो। कंवर रोहितास ने, हियो भर जावे बेटा, देखूं थारी लाश ने। छाती भर जावे बेटा रे, देखूं थारी लाश ने। राणी केवे तारावती, ए बेटा, अरे आंखियां रे खोलो बेटा, बेटा रे बेटा, बेटा। अरे आंखियां रे खोलो लाला, मुखड़ा मूं बोलो रे, आंखियां रे, आंखियां रे, आंखियां रे, खोलो म्हारा लाला। मुखड़ा मूं बोलो रे, माता थारी रोवे बेटा, एक बार बोलो रे। माता माता थारी रोवे बेटा, एक बार बोलो रे। ए छुप गयो चंद्रमा, अरे छुप गयो चंद्रमा, अंधेरी रात में हियो भर आवे बेटा रे, देखूं थारी लाश ने। छाती भर आवे बेटा, देखूं थारी लाश। बोले भक्तों और भगवान की जय हो। रानी तारावती कंवर रोहितास ने जाकर देखे, मूंडा रे मांयनूं झाग पड़े और केवे, हे लाल, डस गयो कालो बैरी कंवर रोहितास ने, ओ हियो भर आवे बेटा, देखूं थारी लाश। आंखियां खोलो बेटा, ए बेटा, एक बार आंख खोल बेटा, माँ कह दे बेटा, माँ कह दे रे, माँ कह दे। थारे मूंडा हूँ माँ कह दे बेटा, हेवे तो के। आंखियां खोलो बेटा, मुखड़ा हूँ बोलो रे, माता थारी रोवे बेटा, एक बार बोलो, एक बार बोल जा बेटा। वो छुप गयो चंद्रमा एक अंधेरी रात, छुप गयो चंद्रमा एक अंधेरी रात में, हियो भर आवे बेटा, देखूं थारी लाश। बेटो हेवे तो बोले, साड़ी पेरने ही बिण मोय फाड़ी। कंवर रोहितास रे माथे ओढ़ाई, माथे ओढ़ाई, दोनों हाथां में लियो, दोनों हाथां में ले जा कठे, वही मरघट घाट। राजा हरिचंद्र पेरो लगायो, पेरो लगायो। ले जाए लाश ने उतारे। वो राजा हरिचंद्र कांई केवणे लागो, अरे तू कौन है घर की, ए नारी लाश ले आई। अरे लाश ले आई, क्या तेरा तो पति है नाई जलावा आई। क्या बात है। ओ तू कौन है घर की नारी लाश ले आई, ए लाश ले आई। क्या तेरा तो पति है नाई जलावण लाई। क्या तेरा तो पति है नाई जलावण आई। और ओ तेरे हाथ में हाथ फूले, नाक में बाली। वाह भाई वाह। तेरे हाथ में, हाथ में, तेरे हाथ में। ओ तेरे हाथ में हाथ फूले, नाक में बाली, ओ नाक में बाली। तू कौन है घर की नार घूंघटे वाली, ओ तू कौन है घर की, तू कौन है घर की नार घूंघटे वाली। मर के बाग उजाड़ा आया रे फरियादी माली रे बाग रा। तेरे हाथों में हथफूल, नाक में बाली, तू कौन है घर की नार? घूंघटे वाली तू कुण है? थारे आगे लारे कोई है ही कोनी, तो थू लाश ने लेन कीकर आई? अब राणी किने बतावे? राणी केवे कोई नहीं है राजा, के तो थे हो न के मैं हूं। ओ थारो बेटो है, थारो बेटो है राजा, थारो लड़को है, थारो कंवर है, जला। क्यों एक टको दे दे जला। राणी तारावती केवे पछे टको कने होतो जणा अठे भंगिया ने कने क्यों बिकता? टका कोनी, ओ थारो बेटो है, इने जला। नी जलो, एक सोना रो टको दे दे। राणी बात भूल गई। राणी काई केवे के राजा थारो बेटो है ना, अठे कोई कोनी देखे। अरे के बाबा री बात है आ तो, मटकी ऊंचाई कोनी, थने काई कियो तू? भाई बात है, ईश्वर देखे, मारो ठेकेदार तो है कोनी अठे, मैं तो मारो धर्म नहीं बेचूं, बिल्कुल सोने रो टको दे दे। राणी केवे राजा सोने रो टको तो है कोनी, तो के मेरे दांता रे मायने दो हीरा जड़ियोड़ा है, एक निकाल दे। राजा के मैं किनो निकालूं, तू निकाल दे दे थारा हाथ। अब देखो बठे कोई सोनार तो हा नहीं, दांता रे मायने फिट करियोड़ा। एक पत्थर लेवे भाटो, भाटो लेन दांता रे माथे चोट लगावे। अब दांता माथे चोट लागे जणा खून आवे भाई, खून आवे मुंडा रे मायने। मुंडा के रस्तो चाले, मुंडा के बेटा री लाश पड़ी, इन मुंडा में खून बड़नू रस्ते रस्ते आदमी लुगायां बेवे और बे काई केवे, रांड डाकण है जो देखो धोळा देपरा रा टाबरां ने खावे बैठी बैठी। वा रे प्रभु। आखिरी में दया आवे। राजा विचार करे रे, एक ही औलाद ही खत्म है कोन, अबे अपने जीवन करणो काई। राणी तारावती ने कहने लागा, राणी, आ तलवार ले और मारो सिर कलम कर दे। राणी केवे, नहीं राजा, दुनिया में बात हालेला के राणी है जो कोई एक राजा ने खत्म करी। बा टाइम है। आजकल रोजीना ही कोनी सके, दिन में एक आधा री तो कलम करे रे करे है। पतो ही नहीं लागण दे कलम करियो है कि दवात कठे है। पण वा समय क्यों नहीं? राणी केवे, आप राजा हो, हेर हूत बांधो, मारो सिर कलम कर दो। ठीक है। तलवार लेवी हाथ रे मायने राजा। मुंडा के राणी। राणी नीची झुकी। अब राजा तलवार चला। चाले कोनी, छाती भरीजे राजा री। ओहो। फिर राणी विचार कर लियो कि राजा हूँ तलवार चाले कोनी, क्योंकि इने दिखा। बी साड़ी रे मायनू और लीरी फाड़, आंख्यां रे माथे पाटी बांधी राजा, अब तलवार चला। बी टेम में अर्जुन, अरे भगवान, अरे, अरे जुल्म है वे, क्यों देखिया जा, क्यों अबे माऊ देखीजे नी। अबे मारू देखीजे कोनी के ई माळा रे माय मारो मोती है ही कोनी, एडा एडा मोती एड़े पड़िया है, मारो कठे पता लागे? बिल्कुल नहीं। अबे ओ इतो है जको घणो। चलाओ राजा तलवार चलाओ। बी टेम में राजा तलवार चलावण लागो तो भगवान लारू आए तलवार ने पकड़ी और राणी तो के चलाओ, राजा के राणी तलवार कोई पकड़ ले। जहाँ राजा काई केवे देखो। अरे कौन हो तुम, अरे कौन हो रे, क्यों पकड़ी जा हाथ जी? अरे जिंदा नहीं रे, ए छोड़ दूं मैं, कर दूं लगाम तमाम रे। क्या बात है भाई। मोरे क्यों पकड़िया, क्यों पकड़िया हाथ जी, जिंदा नहीं रे। ए छोड़ूं आज मैं तो कर दूंला काम तमाम। सिया राम, सिया राम, राधे श्याम, राधे श्याम, सिया राम, सिया राम। अरे मैं तो दूत कहूँ बलवंता, मैं तो दूत कहूँ बलवंता। और हरिया नाम रे जिंदा नहीं रे, छोड़ूं आज मैं तो कर दूंला काम तमाम रे। राणी ने ठा पड़ी और राणी कांई केवे, राजा, सत मत छोड़ी सायबा, सत छोड़्या पति जाय राजा, सत छोड़्या पति जाय। अरे सत री बांधी लक्ष्मी राजा फेर मिले नी आ। सियावर रामचंद्र की जय, उमापत महादेव की जय, बोलो रे भाई सब संतन की जय। बोलो भक्तों और भगवान की जय हो। राजा हरिचंद्र कहने लागो, कौन हो तुम, कौन हो, क्यों पकड़िया हाथ जी? अरे जिंदा नहीं छोड़ूं आज मैं, कर दूंला काम तमाम जी। हटके छोड़ दे। राणी के बातां किनूं करे? कियो राजा तलवार चलाओ, टाइम जा री है। कियो राणी तलवार चलाऊं कोई लारे कोई पकड़ ली, पकड़ ली। जणा राणी केवे, राजा, सत मत छोड़ी साहिबा, सत छोड़िया पत जा। अरे सत री बांधी लक्ष्मी राजा फेर मिलेली। अब तो खलास कर दे मामलो। भगवान मूंडागे आया, आंख्यां माथूं पट्टी आगी लीवी, चार भुजा धारण करके दर्शन देवे। राजा क्यों मरे? कियो मरणो तो है, और करणो कांई? एक औलाद, एक पुत्र हो खत्म हेगो, अब जीवन करणो कांई मने? कांई करूं? बस माथे हाथ रख्यो, बेटा उठ। रोहितास बैठो, यो कर खेंखारो। थारे जेड़ो राजा ने मैं जावण दूं? बा लारे नगरी है, पूरी रोवे है। राजा जा, बी नगरी रो राजपाट कर पाछो अयोध्या रो। राजा हरिचंद्र के थूकण चाटण आळो मैं राजा नहीं। वाह भाई वाह। मैं जाइन पाछो थाने मैं दान में दे दी और मैं पाछो जाइन राजपाट करूं। भगवान रे गळा रे मायने आयगी, अरे अबे मैं नहीं। वाई अयोध्या नगरी पूरी री पूरी बैकुंठ में लेगा और नई अयोध्या नगरी बसा के और राजा हरिश्चंद्र ने राजपाट दियो। जण कह्यो नी, अरे समरा थारे माया रो, ए पायो कोनी पार रे, मोमन थारी माया रो। अरे भेद कोनी जाण्यो रे दयालु रे भगवान। थारी माया रो पायो रे कोनी पार, भेद कोनी जाण्यो म्हारा दिन रातिया। गौरा जाया, अरे, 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 गौरा जाया। अरे बेलिया कमावे दिन रात रे गौरा जाया। अरे बेलिया कमावे दिन रात। जन बूढ़ा कर कर बेचे रे म्हारा अजमल जी रा लाल। जन बूढ़ा कर कर बेचे रे दयालु रा भगवान। क्या बात है भाई, बहुत सुंदर, क्या बात है। अरे ब्रज ऊपर, ब्रज ऊपर कोप कियो जदे, ए बरसे मूसळ धार रे ब्रज ऊपर। अरे ब्रज ऊपर कोप कियो, ए बरसे मूसळ धार। जद नख पर, जद नख पर गिरवर धारो रे म्हारा दीन रा दया। नख पर गिरवर धारो रे दयालु भगवान। अरे ब्रज ऊपर कोप कियो, अरे विष रा प्याला राणे भेजिया, ए देवो मीरा ने जाय रे विष का प्याला। ये राणे भेजिया, ओ दो मीरा ने जाय। विषड़ा रो इमरत कीनो म्हारा दीन रा दया। सांवरा थारे माया रो पायो कोनी पार, अरे भेद कोनी जाण्यो रे दयालु भगवान, ओ दयालु भगवान, दयालु भगवान, दयालु भगवान। बोलिए भक्त और भगवान की जय हो। बोलिए भेरू जी महाराज की जय हो। बोलो बायासा महाराज की जय हो। सूरबीर छतरी की बेटी और विपता देख राणी बैठ गई हेठी। म्हारे में विपता पड़ी और तू हेठी बैठ गई। राणी केवे, गर्मी में जीव घुट जावे रसिया, थोड़ा धीमे चालो नी बालम। वैसे करते करते 7 दिन होगा और 7 दिन काशी नगरी में आया। काशी में आया तो एक चांतरो देखियो, बठे ली जाय तीनां ने ऊबा राख्या। ज्यूं आपां डेगाना मेला में टोगड़ियां भेजता नी, अबे तो मन में ही आवे। अबे पाडा घणा ही बिके, पर टोगड़िया कोनी बिके। कांई तो बोली लगावे, कांई केवे देखो। ए काशी नगरी में हर कोई ले लो, ले लो रे ले लो। ए काशी नगरी में तो हर कोई ले लो, ए राजा का मारीजो रे राणी रे बिक गए तीनूं पिराणी रे, बिक गए तीनूं पिराणी। ये सुणने की बात है भाई, राजा ने कुण ले जावे? देखो, मैं देखण आयो, आज इण फोटो बणायो। राजा ने एक भंगी लेगा, राजा ने एक भंगी लेगा, मरघट घाटे चौकी देगा। और राणी ने एक वेश्या लेगी, अपने किस्म की शिक्षा देगी। अबे कैसे बचे रे पिराण, बिक गए तीनूं पिराणी रे, बिक गए तीनूं पिराणी। काशी नगरी में तो हर कोई ले लो, ले लो। राजा का मारीजो रे राणी रे, बिक गए तीनूं पिराणी रे, बिक गए तीनूं पिराणी। बोले भक्त और भगवान की, बोल भैरू जी महाराज की। हो। काशी नगरी में हर कोई ले लो, राजा कंवर और राणी रे बिक गए तीनूं प्राणी। राजा हेलो मारता जेज लगी ने कलवो नाम हरिजन वो आवे। राजा ने एक भंगी लेगा कलवो। क्यों ई मोटियाड़ा रा किता पइया महाराज? कि 20 तोला सोनो। घरे गयो, 20 तोला सोनो दे दियो। लेगो। काम कांई? राजा ने एक भंगी लेगा न मरघट घाटे चौकी देगा। कोई भी लाश आवे जलावणे, एक सोना रो टको ले लेणो और लाश ने जला देणी। ओ ई काम है थारो, और के काम? ठीक। जिता में एक वेश्या आई, देखो वा रे भगवान, वा एक सत्यवादी राणी है। राणी ने एक वेश्या लेगी और अपने किस्म की शिक्षा देगी। घरे लेगी। राणी पहचान कर ली, ओ हो हो, वेश्या है। राणी तारावती कांई कहने लागी, तू म्हारी धर्म री बहन है, मैं थारा जूठा बर्तन सफाई कर दूंगा, मैं तेरा कपड़ा धो दूंगा, मगर सेज नहीं संवारूंगी, मैं सत्यवादी राणी तारावती हूं। 20 अन 20, 40। एक पंडित जी महाराज आया कि बच्चा रा मोल कांई है, कि मोल बराबर है, 20 तोला सोनो है। ठीक, 20 तोला सोनो ले जा दियो, बच्चा ने घरे ले। वेश्या विचार करे रे, ये सत्यवादी राणी तारावती है ना, आपां गजब कर दिया, इने लेन आयगा। तो चालो भई पंडित ने केवां के माँ और बेटा ने शामिल कर ले। जाओ, घरे गया। पंडित जी महाराज बोले, कांई बात है भाई, तू म्हारे घरे ने कीकर आई है? कि आ राणी तारावती है, सत्यवादी है, और थे इण बच्चा ने लाया, इणी माँ है। अन दोनूं माँ बेटा ने भेळा कर लो। कि कोई बात कोनी, 20 तोला सोनो ले जा, माँ बेटा ने भेळो कर। पंडित जी मां बेटा ने शामिल भेळा कर लिया। और भी कठे लारो छूटे देखो। अर्जुन देखे, ओ हो हो, कांई तो राजा हो, कठे कांई आयो, कांई बातां ही भी। भगवान के, देखिया जा, थूं ओरूं के कि माळा रे मांय म्हारो मोती है, देखिया जा। ठीक, बोले कोई। कलवारे एक दिन गांव जावणो काम पड़े। राजा हरिचंद ने केवे, हे हरि, जको अठा रो काम है, जको हीज करणो, दूजो काम नी करणो। और सामे दुकान दिखे, इण माथूं भोजन लाणो और बणाय जीम लेणो। तने जो वो भावे जिको। जावे बी दुकान माथूं 100 ग्राम आटो लेवे, दाळ लेवे, एड़ी बणाय लेवे, बणाय रख दे, भगवान री पाठ पूजा करे, न्हाणा धोणा करे। जीमने पनातळा आपरे मूंडा आगे हिरकावे, जिता रे मांयने तो भगवान ब्राह्मण बण आ जावे के राजा भूख लगी है, तुमको रोटियां दे दे हमको, थने भूख लगी है पण मने भी भूख लगी है। राजा हरिचंद विचार करे, चार फलका बणाया हो, दो महाराज ने देवां, दो आपां खावां, नहीं तो महाराज धापे नहीं, आपां धापां। पूरी पनातळ सिरका दे, ओ लो। लेओ। अब देखो किता दिन भूखो रियो, 40 दिन तक। लेख की बात है ये। 1 महीनो 10 दिन तक राजा अन्न मूंडा रे मांय नी ली। आपां एक दिन इकावणो करां जको नाक री डांडी फिर जाए। 40 दिन तक राजा अन्न नी ली। कलवो रवाने इन गांव गियो परो। और कलवा रे घरवाळी आवे। आय ने राजा हरिचंद ने कांई केवे, हरिया, बेटी रा बाप बैठो बैठो डील पाळे, थारो 20 तोला होनो दियो। देख, ए जिनावर तीरा मारे पाणी लेन आ जा। 40 दिन रो भूखो राजा घड़ो ले परो, मटकी ले और गंगा घाट माथे गयो। अबे मटकी भर तो ली, पण ऊंचाईजे कोनी। 40 दिन रो भूखो कांई ऊंचाईजे, चेहरो भी फिरगो, ओळखीजे ही कोनी। अठीनूं राणी देखो जोग ऊं पाणी ने आई। राजा विचार करे कोई आ जा तो मटकी ऊंचा दे। ठीक। आ राणी आई, टपकई मटकी भरी, माथा माथे ऊंचाई और रवाने। बी टेम में राजा हरिचंद्र कांई केवणे लागो। अब राणी राजा ने नी पहचाणे, राजा राणी ने नी पहचाणे। देखो आए, वा रे भगवान, दिन पलटिया दुख पाणो है। वी टेम रवाने होवे जणा राजा कांई केवे राणी ने। अरे कोनी करां री अबला का, एक कामड़ी ये पणी जारी दे जी रे लो। ए मिरगा नैणी जी रे लो। ओ मटकी म्हाने दे दे नी ऊंचा पणी। वाह भाई वाह, क्या बात है। कोन तो गढ़ां रा थे छोरा, राजवी परदेसियो जियो राम। ए परदेसियो जियो राम। कांई तो कहीजे थारो नाम परदेसी। वाह भाई वाह। अयोध्या नगरी रो मैं चूरा, राजवीए पणियारियो जियो रा, ए बिरगानणी जियो रा। हरिचंद कहीजे मारो नाम पणियारी। हरिचंद कहीजे मारो नाम पणियारी। जय हो। राणी केवे, नहीं, मैं नहीं मानती हूँ राजा हरिचंद्र। पूछां दखण, पूछे। कोन तो पुत्र थारे लाडलो परदेसीड़ा जियो जियो रा, ए परदेसी जो जियो रा। कोन तो कहीजे घर की नार परदेसी। वाह भाई वाह। मैं तो लावो पेरूजी मारा गेंद गजरो। मैं तो चलो रे पेरूजी ओ मारा गेंद गजरो। क्या बात! तारावती रो नाम लियो। कंवर रोहितासी मारे लाडलो पणियारी रे जियो रा, ए मिर्गानणियो जियो रा। कंवर रोहितास मारे लाडलो। घर मारे तारामती सी नार पणियारी। इतनी बातां सुणी, राणी ने एकदम तिवालो आयो। खाय तो तिवालो पड़गी घाट पे पणियारियो जियो रा, ए बिरगानणी जियो जियो रा, ओ चंदा बदनी जियो रा। देखी मारा, देखी मारा पिया जी री शान पणियारी। कौन घरां की अबला कामणी, मटकी मने दे दे ऊंचाय। थोड़ी मटकी ऊंचा दे मने। राणी पूछे, कौन गढ़ां का राजवी, कांई है थारो नाम, नाम कांई है? राजा हरिचंद्र कहने लागो, अयोध्या नगरी रो मैं राजवी, हरिचंद म्हारो नाम। राणी केवे, नहीं, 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 म्हारे हरिचंद्र राजा? के नहीं, नहीं, बिल्कुल नहीं। मैं हूं हरिचंद्र। के नहीं। राणी पूछे, कौन पुत्र थारे लाडलो, कुण ही घर की नार? बी जगह राजा हरिचंद्र केवे, रोहितास कंवर म्हारे लाडलो, घर ही तारावती नार। तारावती रो नाम लियो और तारावती ने एकदम मूर्छा आई। खाय तिवालो पड़गी घाट पर, देखी म्हारा पति री श्यान है भगवान। आंख्यां रे मांयने आंसू। ओहो, गंगा चालने लागी। कहने एक भजन में केवे, अरे नदियां रा नीर समरा रोक ने बता। अरे म्हारा नैणा मांयलो, अरे, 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 म्हारे नैणा मांयला आंसूड़ा रुकेला कोनी रे, म्हारा बिछड़ियोड़ा राम जी मिलेला कोनी रे। क्या बात है भैया। लिखियोड़ा कागज समरा बांच ने बताऊं, म्हारा समरा रे बांच ने बताऊं, म्हारा कानूड़ा रे बांच ने बताऊं। ओ, म्हारी कर्मा वाली, अरे रे, म्हारी कर्मा वाली रेखा रे बजेला कोनी रे, म्हारा बिछड़ियोड़ा, अरे, म्हारा बिछड़ियोड़ा राम जी मिलेला कोनी रे, म्हारा बिछड़ियोड़ा राम जी मिलेला कोनी रे। बोलिए भक्त और भगवान की। राणी बैठी हुई है, राजा हरिचंद्र के मटकी ऊंचा दे। राणी तारावती के नहीं राजा, मैं मटकी नहीं ऊंचाऊं। क्यों, क्यों? कि आप एक हरिजन घरे नौकरी करो और मैं एक पंडित रे घरे नौकरी करूं, मैं म्हारो धर्म भ्रष्ट नहीं करूं। राजा हरिचंद्र कहने लागो, राणी, अठे कोई देखे तो है कोनी, ऊंचा दे कने। राणी तारावती कहने लागी, राजा, और तो कोनी देखे, मगर एक भगवान तो जरूर देखे है। अरे चोरी तो करे देखे छाने छाने, पण वो ऊपर आलो देखे पाने पाने, बिल्कुल ही। मैं नहीं ऊंचूं, आपने विधि बता सकूं। कि बोल। कि मटकी ले पाणी रे मायने बड़ जाओ, पाणी में थाने वजन कोनी लागे, खमा तक पाणी आवे जण थोड़ा नीचे आइन मटकी ऊंच लीजो। ठीक है। सुण राणी का बोल, राजा बड़्यो जळ के माही, घड़ा लिया जब ऊंच आयगो तीरां ताही। तीर तक आयो, 40 दिन रो भूखो हालीजे, कहणो 20 किला रो मटको लियोड़ो कहूं हालीजे। तिवालो आयो पड़ियो नीचो, मटकड़ी फूट गई। घड़ा गया जब फूट, उठ वो घर ने धाया, आगे बंगण है खड़ी, हाथ में लिया झाड़ू री छड़ी। झाड़ू लियोड़ी, कियो हरिया, मटकी कठे? हाथ जोड़े राजा हरिचंद्र, हे माँ, मटकी फूट गई। हे बेटी रा बाप, यूं मटकियां फोड़ी जणे पछे रोजीना कुम्हारां रे घरे जावां ने पैसा दे लागे नी। रीस रे मांय बा झाड़ू ले परी ने देखो कूटने आई। ऊपरे उलबाणे बी टेम रे मांय हरी कलवो आ जावे। लेन झाड़ू पकड़े, कांई केवे, गेली लुगाई करम री फूटी, लेई ताजणो मारण उठी। अरे थने मने दर्शन हा कठे हो, आयो राजा हरिचंद्र अठे, थने मने दर्शन कठे? थारे म्हारे जेड़ा फूस का उन बे रहता कोनी, बे बारे ही रहता कठे, अन बे स्पेशल लागे। हरिचंद्र के जाओ राजा, धंधो करो, हागे ही धंधो। आ राणी मटकी ऊंच पाछी बी रेवे। पंडित जी महाराज बी कंवर रोहितास ने के, बेटा, बगीचा में जा, फूल लेन आ जा, भगवान के माला बनाणी है। जा बेटा जा। अब देखो रोहितास कंवर बाग में जावे और भी बिको भगवान एक छोटा सर्प बण ने गुलाब रा फूल में बैठ जावे। फूल तोड़ने लागो, बी गुलाब रा फूल में हाथ घालियो, घालतां जेज लागी, हाथ रे हथाली रे मायने डसतां जेज लागी। कंवर रोहितास तड़ास खाए नीचो पड़ियो, मुंडा रे मुंह झाग आवने लागा। अब वो ही रूप धारण करे पाछो पंडित रो और जावे कठे? बी महाराज रे घरे। अठीनूं राणी तारावती आवे और हाका करता जा रे, एक कंवर किनो है, एक बच्चो किनो है, वो बगीचा में किनो गियो रे। और राणी तारावती हुणियो कि फूल लावणे तो अपणो रोहितास जावे। अरे बापजी, यो कांई? बापजी के मत पूछ, बात ही मत पूछ। नहीं बापजी, है जकी बात तो बता। के भाई बिने सर्प डस। आ मटकी उतार, दौड़ी दौड़ी भाग। आगे कंवर रोहितास री लाश पड़ी है। वा रे भगवान। राणी देखतां जेज लागी और धरती आसमान भेळो हुयो, वा रे आसमान। आ कने बैठी, कने बैठ परी ने कांई केवे देखो। हे कंवर। अरे डस गयो कालो बैरी। अरे डस गयो रे, रे डस गयो। क्या बात? ओ डस गयो कालो बैरी, अरे कंवर रोहितास रे, ओ छाती भरी जावे बेटा रे, देखूं थारी लाश ने। डस गयो कालो रे, डस गयो कालो बैरी। क्या बात है? ओ, डस गयो कालो बैरी, डस गयो कालो। कंवर रोहितास ने हियो भर जावे बेटा, देखूं थारी लाश ने। छाती भर जावे बेटा रे, देखूं थारी लाश ने। राणी केवे तारावती, ए बेटा, अरे आंखियां रे खोलो बेटा, बेटा रे बेटा, बेटा। अरे आंखियां रे खोलो लाला, मुखड़ा मूं बोलो रे, आंखियां रे, आंखियां रे, आंखियां रे, खोलो म्हारा लाला। मुखड़ा मूं बोलो रे, माता थारी रोवे बेटा, एक बार बोलो रे। माता माता थारी रोवे बेटा, एक बार बोलो रे। ए छुप गयो चंद्रमा, अरे छुप गयो चंद्रमा, अंधेरी रात में जियो भर आवे बेटा रे, देखूं थारी लाश ने। छाती भर आवे बेटा, देखूं थारी लाश। बोले भक्त और भगवान की जय हो। रानी तारावती कंवर रोहितास ने जाकर देखे, मुंडा रे मांयनूं झाग पड़े और केवे, हे लाल, डस गयो कालो बैरी कंवर रोहितास ने, ओ हियो भर आवे बेटा, देखूं थारी लाश। आंखियां खोलो बेटा, ए बेटा, एक बार आंख खोल बेटा, माँ कह दे बेटा, माँ कह दे रे, माँ कह दे। थारे मुंडो माँ कह दे बेटा, हेवे तो के। आंखियां खोलो बेटा, मुखड़ो बोलो रे, माता थारी रोवे बेटा, एक बार बोलो, एक बार बोल जा बेटा। वो छुप गयो चंद्रमा एक अंधेरी रात, छुप गयो चंद्रमा एक अंधेरी रात में, हियो भर आवे बेटा, देखूं थारी लाश। बेटो हेवे तो बोले, साड़ी पेरने ही बिण मोय फाड़ी। कंवर रोहितास रे माथे ओढ़ाई, माथे ओढ़ाई, दोनों हाथां में लियो, दोनों हाथां में ले जा कठे, वही मरघट घाट। राजा हरिचंद्र पेरो लगायो, पेरो लगायो। ले जाए लाश ने उतारे। वो राजा हरिचंद्र कांई केवणे लागो, अरे तू कौन है घर की, ए नारी लाश ले आई। अरे लाश ले आई, क्या तेरा तो पति है नाई जलावा आई। क्या बात है। ओ तू कौन है घर की नारी, लाश ले आई, ए लाश ले आई। क्या तेरा तो पति है नाई जलावण लाई? क्या तेरा तो पति है नाई जलावण आई? और ओ तेरे हाथ में हाथ फूले, नाक में बाली। वाह भाई वाह। तेरे हाथ में, हाथ में, तेरे हाथ में। ओ तेरे हाथ में हाथ फूले, नाक में बाली, ओ नाक में बाली। तू कौन है घर की नार घूंघटे वाली? ओ तू कौन है घर की, तू कौन है घर की नार घूंघटे वाली? घर के बाग उजाड़ा आया रे फरियादी माली रे बाग रा। हाथों में हथबूल, नाक में बाली, तू कौन है घर की नार? घूंघटे वाली तू कुण है? थारे आगे लारे कोई है ही कोनी, तो थू लाश ने लेन कीकर आई? अब राणी किने बतावे? राणी केवे, कोई नहीं है राजा, के तो थे हो न के मैं हूं। ओ थारो बेटो है, थारो बेटो है राजा, थारो लड़को है, थारो कंवर है। जला क्यों, एक टको दे दे जला। राणी तारावती केवे, पछे टको कने है तो जणा अठे भंगिया ने कने क्यों बिकता? टका कोनी, ओ थारो बेटो है, इने जला। नी जलो, एक सोना रो टको दे दे। राणी बात भूल गई। राणी काई केवे के राजा, थारो बेटो है ना, अठे कोई कोनी देखे। अरे के बाबा री बात है आ तो, मटकी ऊंचाई कोनी, थने काई कियो तू? भाई बात है, ईश्वर देखे, मारो ठेकेदार तो है कोनी अठे, मैं तो मारो धर्म नहीं बेचूं, बिल्कुल सोने रो टको दे दे। राणी केवे, राजा, सोने रो टको तो है कोनी, तो के मेरे दांता रे मायने दो हीरा जड़ियोड़ा है, एक निकाल ले। राजा के मैं किनो निकालूं, तू निकाल दे दे थारा हाथ। अब देखो बठे कोई सोनार तो हा नहीं, दांता रे मायने फिट करियोड़ा। एक पत्थर लेवे भाटो, भाटो लेन दांता रे माथे चोट लगावे। अब दांता माथे चोट लागे जणा खून आवे भाई, खून आवे मुंडा रे मायने। मुंडा के रस्तो चाले, मुंडा के बेटा री लाश पड़ी, इन मुंडा में खून बड़नू रस्ते रस्ते आदमी लुगायां बेवे और बे काई केवे, रांड डाकण है जो देखो धोळा देपरा रा टाबरां ने खावे बैठी बैठी। वा रे प्रभु। आखिरी में दया आवे। राजा विचार करे रे, एक ही औलाद ही खत्म है कोन, अबे अपने जीवन करणो काई। राणी तारावती ने कहने लागा, राणी, आ तलवार ले और मारो सिर कलम कर दे। राणी केवे, नहीं राजा, दुनिया में बात हालेला कि राणी है जो कोई एक राजा ने खत्म करी। बा टाइम है। आजकल रोजीना ही कोनी सके, दिन में एक आधा री तो कलम करे रे करे है। पतो ही नहीं लागण दे, कलम करियो है कि दवात कठे है। पण वा समय क्यों नहीं। राणी केवे, आप राजा हो, हेर हूत बांधो हो, मारो सिर कलम कर दो। ठीक है। तलवार लेवी हाथ रे मायने राजा। मुंडा के राणी, राणी नीची झुकी। अब राजा तलवार चला, चाले कोनी, छाती भरीजे राजा री। ओहो। फिर राणी विचार कर लियो कि राजा हूं तलवार चाले कोनी, क्योंकि इने दिखा बी साड़ी रे मायनू और लीरी फाड़ आंख्यां रे माथे पाटी बांधी, राजा अब तलवार चला। बी टेम में अर्जुन, अरे भगवान, अरे, अरे जुल्म है वे, क्यों देखिया जा, क्यों अबे माऊं देखीजे नी, अबे मारूं देखीजे कोनी के ई माळा रे मांय मारो मोती है ही कोनी, एड़ा एड़ा मोती एड़े पड़िया है, मारो कठे पता लागे? बिल्कुल नहीं। अबे ई तो है जको घणो। चलाओ राजा तलवार चलाओ। बी टेम में राजा तलवार चलावण लागो तो भगवान लारूं आए तलवार ने पकड़ी और राणी तो के चलाओ, राजा के राणी तलवार कोई पकड़ ले। जणा राजा काई केवे देखो। अरे कौन हो तुम, अरे कौन हो रे, क्यों पकड़ी जा हाथ जी? अरे जिंदा नहीं रे, ए छोड़ दूं मैं, कर दूं काम तमाम रे। क्या बात है भाई। मोरे क्यों पकड़िया, क्यों पकड़िया हाथ जी, जिंदा नहीं रे। ए छोड़ूं आज मैं तो कर दूंला काम तमाम। सिया राम, सिया राम, राधे श्याम, राधे श्याम, सिया राम, सिया राम। अरे मैं तो दूत कहूँ बलवंता, मैं तो दूत कहूँ बलवंता। और हरिया नाम रे जिंदा नहीं रे, छोड़ूं आज मैं तो कर दूंला काम तमाम रे। राणी ने ठा पड़ी और राणी कांई केवे, राजा, सत मत छोड़ी सायबा, सत छोड़्या पत जाय राजा, सत छोड़्या पत जाय। अरे सत री बांधी लक्ष्मी राजा फेर ले लिया। सियावर रामचंद्र की जय, उमापत महादेव की जय, बोलो रे भाई सब संतन की जय। बोलो भक्तों और भगवान की जय हो। राजा हरिचंद्र कहने लागो, कौन हो तुम, कौन हो, क्यों पकड़िया हाथ जी? अरे जिंदा नहीं छोड़ूं आज मैं, कर दूंला काम तमाम जी। हटके छोड़ दे। राणी के बातां किनूं करे? कियो राजा तलवार चलाओ, टाइम जा री है। कियो राणी तलवार चलाऊं कांई, लारे कोई पकड़ ली, पकड़ ली। जणा राणी केवे, राजा, सत मत छोड़ी साहिबा, सत छोड़िया पत जा। अरे सत री बांधी लक्ष्मी राजा फेर मिलेली। अब तो खलास कर दे मामलो। भगवान मुंडागे आया, आंख्यां माथूं पट्टी आगी लीवी, चार भुजा धारण करके दर्शन देवे। राजा क्यों मरे? कियो मरणो तो है, और करणो कांई? एक औलाद, एक पुत्र हो, खत्म है गो, अब जीवन करणो कांई है मने? कांई करूं? बस माथे हाथ रख्यो, बेटा उठ। रोहितास बैठो, यो कर खेंखारो। थारे जेड़ो राजा ने मैं जावण दूं? बा लारे नगरी है, पूरी रोवे है। राजा जा, बी नगरी रो राजपाट कर पाछो अयोध्या रो। राजा हरिचंद्र के थूकण चाटण आळो मैं राजा नहीं। वाह भाई वाह। मैं जाइन पाछो थाने मैं दान में दे दी ओरूं मैं पाछो जाइन राजपाट करूं। भगवान रे गळा रे मायने आयगी, अरे अबे मैं नहीं। वाई अयोध्या नगरी पूरी री पूरी बैकुंठ में लेगा और नई अयोध्या नगरी बसा के और राजा हरिश्चंद्र ने राजपाट दियो। जण कह्यो नी, अरे समरा थारे माया रो, ए पायो कोनी पार रे मोमन थारी माया। अरे भेद कोनी जाण्यो रे दयालु रे भगवान। आयो रे कोनी पार, भेद कोनी जाण्यो म्हारा दिन रातिया। गऊ रा जाया, अरे, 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 गऊ रा जाया, अरे बेलिया कमावे दिन रात रे गऊ रा जाया। अरे बेलिया कमावे दिन रात, चल बूढ़ा कर कर बेचे रे म्हारा अजमल जी रा लाल। चल बूढ़ा कर कर बेचे रे दयालु रे भगवान। क्या बात है भाई, क्या सुंदर, क्या बात है। अरे ब्रज ऊपर, ब्रज ऊपर कोप कियो जद, ए बरसे मूसळधार रे ब्रज ऊपर। अरे ब्रज ऊपर कोप कियो, ए बरसे मूसळधार। जद नख पर, जद नख पर गिरवर धारो रे म्हारा दीन रा दया। नख पर गिरवर धारो रे दयालु भगवान। अरे ब्रज ऊपर कोप कियो, अरे विष रा प्याला राणे भेजिया, ए देवो मीरा ने जाय रे विष का प्याला। ये राणे भेजिया, ओ दो मीरा ने जाय। विषड़ा रो इमरत कीनो म्हारा दीन रा दया। सांवरा थारे माया रो पायो कोनी पार, अरे भेद कोनी जाण्यो रे दयालु भगवान, ओ दयालु भगवान, दयालु भगवान, दयालु भगवान। बोलिए भक्त और भगवान की जय हो। बोलिए भेरू जी महाराज की जय हो। बोलो बायासा महाराज की जय हो।